जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के टाइम हो गए हे, 3 बज के 42 मिनट हो गए हवय। मैं हो गया हूँ तैयार, सब काम भी कर डालेन, बर्तन वर्तन सब साफ हो गए हवय। त अभी जाथन हमन ह रील्स बनाए, दीदी रील्स बनाही त ओखर रील्स ला बनाहूँ। अउ देखा महूँ एक आध ठो बनाए के मन करही त महूँ बना लूँ। त चला चलथन अब हमन ह, दीदी मन में बैठे हे, दरवाजा ल पहिली बंद कर देथव मैं ह। अउ चद्दर ओला लगा देथव, काहे कि ना चूहा घुस जाथे अउ घुस के हमर पास जाथे अउ सीधा अउ ओमन ला काट देथे, सोफा मन ला। दिखाहा एक आध दिन आप मन ला, सोफा ल काट डले हवय, तेखर ले बंद कर देथव। अउ ये दे बर्तन मंजा गे, जल्दी से मांज के रख दे रहे। दीदी का, अच्छा दीदी ऊपर म हवय, एती चिंटू अउ अम्मा बैठे हे दोनों झन। ए दे, कार्टून चलत हे अउ पापा खटिया लइका ला के रखे हे। आज शनिवार तो जल्दी नहीं मिला कहिके, अब आके उठा दी चिंटू, हाँ, तो बोल। शनिवार रहिथे त जल्दी छुट्टी हो जाथे ना, त एकरा सोए रहूं कहिके। त ए दे लाइस हे। अउ चल दे पापा दुकान कती, चिंटू बैठ के देखत हवय। अउ अम्मा वहीं बैठे हे। ये पहिली ले जाके ऊपर म हवय, बात करत हे फोन म भी ह। अउ आज तो इमली भी नहीं सुखात हे, त काला खाबो? एती बर मस्त दे फूल ऊपर म फूले रहिथे, अउ पूजा करे के टाइम म नहीं मिले, ऊपर म चढ़के कोन टोरही। त चला अब चलथन ऊपर, ऊपर म फिर रील्स बनाबो। अउ ऊपर वाले रूम म लगे हे ताला, अब कोन खोलही ताला? चाबियो नहीं लाहन। अउ एती बर लइका मन के हो गए हे छुट्टी स्कूल के। अभी हमन ए करा बैठे हन, ऊपर नहीं जाथन, काहे कि ऊपर में बहुत धूप हेवय, त तेखर ले त थोड़ा से अउ 4-5 बज जाही, 4:30 बजी हे ना, 4:30 बजी त ठीक रही, ओखर बाद जाबो ऊपर में। त चला, एमेर बैठे रहथन, बैठे बैठे थोकन मोबाइल चला लेथन। त एदे चिंटू आ गे हेवय ऊपर म, नाना बले लाके ला छोड़िस हे, अम्मा पापा कहीं गिस ना बाहर थोकन, तेखर बर। त एदे लाके छोड़े हे, पापा के मोबाइल ला रखे हे, देखत कार्टून। दोपहर के देखत तेन अभी तक देखतेच हे, नहीं दे मोबाइल ला देख नाम नहीं ले, एक बार पकड़थे त देखत कार्टून। त एदे अम्मा पापा लेके आथे बटका। ले भाई। बटका टोरे गे रिहिस। ओम नमः शिवाय। टोरत रहिथे त कहाँ टोरे सकथे? कोई नहीं टोर सकत, बिकट टाइम लगिस ना। तो इसने उखना ही मोर में नहीं बने, कथी गोलू बस त तिवरा दउआ, ते कथे तीन डोर खाना। दिखतेच हे कतका लंबा लंबा हे, बढ़िया। क्या दूं बेटा? ये लो, तोड़ के खाओ। ए, दे तिवरा। खाओ अब ससन भर। चिंटू खाएगा? वो धरे हे, देखा, खात हे। त एदे हमन ह खात हवन, अउ अम्मा एदे छिलत हे सब्जी बर, सब्जी बर नहीं तो फिर तल के खाबो एला। अउ चिंटू एदे एला छिल के देबे त ए नहीं खात हेवय, ए अपन से छिल छिल के खावत हे। अच्छा लगा? यम्मी बोल। टेस्टी। त एदे दुर्गा करके आहे मेकअप। एती आ दुर्गा, देखा तोर मेकअप ला। दे मेरा, दे मेरा, दे मेरा, अच्छा दे। मनसा है संतोषी। बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ। आँखी बंद कर। ए दे, आँखी में लगाए हे, अउ लिप्स में भी लगाए हे, अउ आँखी के नीचे नीचे भी लगाए हे। वाह रे दुर्गा, कोन करिस तोर मेकअप ला? क्या करे? अच्छा, बाद में बेटू। अच्छा, बाद। आओ ना। हाँ? आओ नानकू। क्या? ए दे, अम्मा को खिला दिया चिंटू ने। ओ, ताली बजाओ, ताली बजाओ। और मामी को खिला दे। मामी नहीं खाएगा, नहीं खाएगा, नहीं खाएगा। अब भाई नहीं है। त चिंटू मंगत हे दे अम्मा करा बिस्किट, ए लेके आ रहिस, पापा लेके भेजे रहिस बिस्किट अउ नड्डा एखर बर। त नड्डा ल खा डरेन, अब बिस्किट ह बचे ते हुल मांगत हे। कैसे? क्या चाहिए? जल्दी बता। नहीं बेटा, नहीं बेटा, बीस हो गए, नहीं, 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 नहीं। दे दे, इंस्टाग्राम में डाल दे। त एदे संगवारी हो, पार्सल आइस हे। कौन सा पार्सल है नानू? अनबॉक्सिंग, ये दे देखा संगवारी हो, ऑनियन ऑयल। ऑनियन ऑयल है। ओहो। यहाँ कंडीशनर है। ये कंडीशनर है। और यहाँ शैम्पू है। और यहाँ शैम्पू। तो ये देखा, तीन ठा अनियन के, मतलब गोंदली के, प्याज के। प्याज गोंदली ये आहे। है। त कितना पड़िस हे टोटल हे? संगवारी मन ला बता। पड़िस हे मोला 243। मतलब 243। ठीक है, अउ पहुना हे बोनी फास्ट। कोन हे रे दउआ हे? आलू। आलू। रंग रंग के नाम देथे, त तोर का नाम हे? त कहाँ रहिथच रे, बता दे। गाड़ी में। कहाँ रहिथच बता। जरती। जरती कोन जगह होथे बेटा? कवर्धा पोड़ी। कवर्धा पोड़ी जगह संगवारी हो। एहा उहें के बहुत अच्छा कलाकार हे, एहा बाजा वाजा सब बजवा ले एखर जगह ना रे। बैंड बाजा में जाथस? का गाना खोले हे? जल्दी गा। गाना रे। गाना भी। फेमस हो जाबे रे एतिया। अर्ध दे दे दे। का गाना हे रे? ले ना गाना रे। त गाना त रे। अबे पूरा याद नहीं। ना त थोड़ा सा ले ना त। चल गा। रंगे रंगे उड़त नहीं, रंगे रंगे दिखत हे चारों मुड़ा उड़त हे, रंगे रंगे दिखत हे चारों मुड़ा उड़त हे, तोला कइसे पटावां मोरे चंदा वो, भारी बवाल होही था। गजब, बढ़िया, बहुत बढ़िया, मजा आ गे रे। संगवारी हो, तेल ला मोर बर लाए हे, देखत हन हल्का हल्का का, बहुत पूरा झड़ गे हे। पहिली बहुत अच्छा रहिस हे बाल हा, तब ट्राई करके देखो कि कैसे हे। इसे तो यूट्यूब में बहुत अच्छा अच्छा एखर रिव्यू दिखाइस हे, अच्छा हे कि है ना? हाँ। अब मैं ट्राई कर लेथंव, फिर ओखर बाद आप मन ला बताहूँ कि सही में सजेस्ट करिए आप। सही में एहा काम करथे कि नहीं करे कि, ठीक है संगवारी हो। हाँ। तब कल ले स्टार्ट करहूँ। कंडीशनर है। केतका केतका दिन लगाना रहिथे बता तो। रोज लगा लेबे। रोज के हफ्ता में तीन पइत लगाना रहिथे। वो इंदुलेखा रहिथे का ना? हाँ, ता ये तो ऑनियन ऑयल है। है ना? तो ठीक है, अब देखथन के हा कैसना रहिथे, तब तेन हिसाब से ट्राई करबो संगवारी हो। का सब्जी? तभी मैं सोचत हूँ कि का सब्जी बनाऊँ, काहे के 5 बज के 45 मिनट हो गए हवय, अब समझ नहीं आत हवय। बड़ी आलू बना लेथन तेकर ले, है ना? मुरई बरी जी, मुरई बरी अउ आलू के सब्जी। त लास्ट ऑप्शन वही बचथे, गोभी है, भिंडी है। हाँ, तो गोभी बना। गोभी मजा नहीं आय मोला। गोभी बना नहीं त फतका उतका बना दाल वाल के। कोन रे? चिंटू। चला, अब देखथन का बनथे। जब बन जी ओखर बाद फिर मैं आप मन ला देखाहूँ का सब्जी बनाथे। त ये दे संगवारी हो, कोलबटकर छील के रखे रहें, तेला आज तलहूँ, सब्जी नहीं बनाने ला। त ये दे प्याज मिर्ची काट लिए हों, कढ़ैया भी चढ़ा लिए हों, कढ़ैया गरम हो गया, तेम तेल भी डाल लिए हों। अब एला मैं हा तलहूँ। त चला दिखात हूँ मैं आप मन ला एला, मैं हा कैसे कैसे तलहूँ। अब मैं कुछ नहीं डालना है, बस प्याज अउ मिर्ची बस ला डालहूँ मैं हा। एती चाय भी बन गए है, अभी नहीं पिए हन चाय, दीदी बस पिए है, पीबो अभी चाय हमू मन हा। पहले एला तल लेथन, ओखर बाद त सब झन तो ब्रश व्रश करत हे अभी, जब तक मैं तल लेथव। त चला दिखात हव आप मन ला। त ये दे मोर तेल गरम हो गए हे, मैं प्याज मिर्ची डाल देथव। प्याज मैं ज़्यादा लिए हव, तीन ठो काटे हव पूरा, अउ पाँच ठो मिर्ची इतना लग गए। त ये दे मैं आगे हव अंदर म, अब फ्रिज से निकाल लेथव मैं भिंडी ला भी, काबर के आज बनही भिंडी के सब्जी, आमा खोइला म बनाबो। सब ले तो निकाल ले। अब इसको बंद कर दो। हाँ, चलो। प्याज ह तो भुंजा गे हे, अब मैं एमा नमक डाल दूँ, काहे कि नमक अभी घुलही। अउ हल्का से डाल दूँ धनिया पाउडर। अब एला मिला लेथव। अब मिलाए के बाद डाल दूँ बटकर ला। तो एक कटोरी में कर करके डाल दूँ। तो ये सब बक्का डला गे, एला मैं मिला लेथंव। अब एहू थोड़ा सा अच्छा से भूंजा। तो इसने होना चाहिए संगवारी हो, अपन पति के उठे के पहली नाश्ता पानी सब तैयार करके रखना चाहिए। और एदे करत, तो एदे बढ़िया बना के रखत हे राजू हा। मैं ब्रश मंजन सब कर डरे एकदम रेडी, बस खाए के देरी हे थोड़ा सा अउ संगवारी हो, है ना। तो एदे संगवारी हो, आगे सबके हाथ में नाश्ता पानी। ए बेटा, ताते वाले छोड़। गरम है चिंटू हो। नमक ले रखेगा उसमें। गरम है बेटा। अब गरम नहीं है, एमा। गरम नहीं है? छू के देख तो। एमा देखो। ऐसे खा के देखो तो, चलो। खा के नहीं देखो। खा के नहीं देखेगा तो क्या करके देखेगा रे? तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। विवेक बंजारे के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।